हम प्रसादी लाल यादव आप सबकी भोजपुरिया दर्शक के पैर छू के प्रणाम करतानी। कल खेसारी म्यूजिक वर्ल्ड पे खेसारी भैया के बहुत अच्छा कोरोना के ऊपर गाना भइल बा, तो रउआ सब चैनल पे जाके वो गाना के बहुत ज़्यादा प्यार दुलार दी जा। तो हम वही गाना के अपना अंदाज में गावे के चाहतनी। अगर अच्छा लगे तो कमेंट करके जरूर बताएं कि आपके भाई के गाना कैसा लागल। छूटी गईल धाधाइल मंगल चांद के मिशन भुलाइल हो, छूटी गईल धाधाइल मंगल चांद के मिशन भुलाइल कि कुदरत के आगे देखो विज्ञान भी बौना हो गईल हो। भगवान के हाथ के कठपुतली इंसान खिलौना हो गईल, भगवान के हाथ के कठपुतली इंसान खिलौना हो गईल कि सब कर धन के ऐठल घर में बैठल बैठल मेट गईल। बड़का बड़का वीर भूपस के विपत्ति से जब भेंट भइल हो, सब कर धन के ऐठल घर में बैठल बैठल मेट गईल। बड़का बड़का वीर भूपस के विपत्ति से जब भेंट भइल, त्राहिमाम जगत में भइल जब काम घिनौना हो गईल। भगवान के हाथ के कठपुतली इंसान खिलौना हो गईल, भगवान के हाथ के कठपुतली इंसान खिलौना हो गईल कि माथे पे कैसन महुअत नाचे देखनी जब नजर हो। अपनों से मिले झूले में लागता अब डर हो। माथे पे कैसन महुअत नाचे देखनी जब नजर हो। अपनों से मिले झूले में लागता अब डर हो। एक ही लागे रह के भी अब अलगा बिछौना हो गईल कि भगवान के हाथ के कठपुतली इंसान खिलौना हो गईल। भगवान के हाथ के कठपुतली इंसान खिलौना हो गईल। राजा के हथवा जोड़त देखनी प्रजा के करत पुकार हो। यह देखी जिंदगी के लागल का कीमत हमारे हो। राजा के हथवा जोड़त देखनी प्रजा से करत गुहार हो। यह देखी जिंदगी के लागल का कीमत हमारे हो। हजल खेसारी धनंजय पे भारी एगो बिरौना हो गईल हो। भगवान के हाथ के कठपुतली इंसान खिलौना हो गईल, भगवान के हाथ के कठपुतली इंसान खिलौना हो गईल। नमस्कार प्रणाम। अगर हमारे ये गाना अच्छा लगे तो रउआ सभी इस चैनल के सब्सक्राइब करके साथ में बेल आइकन का बटन दबा दिया। जितना भी हमारे ऑडियो वीडियो गाना बस सारा यही चैनल पर बा, तो जाकर रउआ सभी जाके अपन प्यार दुलार थोड़ा हमरो पर दे।